हेलो हाय नमस्कार मो मामी स्वागत करुच्ची आमर A1 ब्लू कलर आगरपड़ा भद्रक जोटा कि आमर गड़गड़ी छक साई मंदिर सामना तो ओल्ड रणा ज्वेलर्स पाखरे मोर ये लेडीज पार्लर A1 ब्यूटी पार्लर जोटा कि मैं आपको लोकेशन भी देखे दूची पुराना रणा ज्वेलर्स पाखरे पूरा लागिकी रही मोर पार्लर मु आपन भीतर भी किछिटा दुची आपन देखैबी। Tight in the rhyme snares punch louder than the city's own chime. Boom that echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Beat kicks pounds like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight. Street lights flicker on this endless trail. Each corner whispers a hero failed. हेलो हाय नमस्कार मो मामी स्वागत करुची हमर A1 ब्यूटी पार्लर आगरपड़ा भद्रक जोटा कि साई मंदिर सामना ओल्ड रणा ज्वेलर्स पाख जोटा ओल्ड रणा ज्वेलर्स पाख रणा ज्वेलर्स तो ओल्ड रणा ज्वेलर्स पाखरे मोर पार्लर जोटा मु आपणଙ୍କ ପାଇଁ ନେଇ ଆସିଛି ରଜ ଫେଷ୍ଟିଭାଲ ପାଇଁ ଗ୍ରେଟ୍ ଅଫର ତ କାରଣ ଏଇ ରଜ ପାଇଁ ଆମେ ବହୁତ ଦିନରୁ ଅପେକ୍ଷା କରିଥାଉ ସବୁ ଝିଅ କଣ ବୋହୂ କଣ ମା କଣ ସମସ୍ତେ ବହୁତ ଏକ୍ସାଇଟେଡ ହେଇଥାନ୍ତି କାରଣ ରଜର ବହୁତ ସାରା ସଜବାଜ ହବାର ଅଛି ତ ସମସ୍ତଙ୍କୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରିକି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଭେଟି ଦଉଛି ଏଇ A1 ପାର୍ଲର ଆପଣଙ୍କୁ ଭେଟି ଦଉଛି ମୁଁ ତ ନୁହେଁ ମୋର ପାର୍ଲର ଲିମିଟେଡ ଟାଇମ ଭିତରେ ଆମର ରହୁଛି ଫେସିଆଲ जोटा हमर हाई फ्रिक्वेंसी हाइड्रा गाल्भानिक अल्ट्रासोनिक हाइड्रा कार्बन फेशियल थर्मो फेशियल जोटा रोचे से संपूर्ण फ्री रोचे डिटैन ब्लीच संपूर्ण फ्री रोचे ता सहित रोचे हमर फेस्टिवल ऑफर मितर रोचे फ्लैट रोचे 499 ऑन जेल पॉलिश फ्लैट 599 रोचे हमर जेल पॉलिश विथ नेल आर्ट फ्लैट रोचे 99 399 जोटा हमर जेल एक्सटेंशन फुल फिक्स फ्लैट रोचे जोटा हमर 1499 जेल एक्सटेंशन विथ नेल आर्ट रोचे तो आपण डेरी न करी जल्दी जल्दी A1 पार्लर को विजिट करंत Street lights flicker on this endless trail. Each corner whispers a hero or fail. Smooth flow cutting through the urban scale, where truths are spoken and tales unveil. Boom bap echoes through the alleys at night. आपण डेरी न करी जल्दी जल्दी A1 पार्लर को विजिट करंतु तार मजा उठांतु जय जगन्नाथ।